फोन आथे, साले ला उड़ा दो का? मोला सब मालूम हे, तोर कारोबार का हरे। इही ना, चोरी चमारी, झूठ कपट, लूट खसूट। सुधर जा पापा। संध्या! ते बेटी के बात ला मानबे ना पापा, ते गलत काम ला छोड़ के सही काम ला अपना ले। मोर बेटी होके मोही ला शिक्षा देवत हस? भिखमंगा भी एक मुट्ठा दे दे बेटी कहिथे, पर बेटी कहे ले बेटी नहीं हो जाए। सुधर जा पापा। अरे, ये मोटर गाड़ी, धन दौलत काखर बर ए? तोर बर ए बेटी, ताकि तैं ऐशो आराम से जिंदगी जी सकस। मोला नहीं चाहिए पापा, ये हराम के धन ले ऐशो आराम। अति के अंत होथे, तैं सुधर जा पापा। बेदराम। जी। लगथे लड़की के दिमाग ह फिर गे हे। ये लड़की ला समझा दे रहा, इहाँ रहना हे तो ठीक से रहा, नहीं तो अपन बोरिया बिस्तर ला बांध के कहीं भी जा सकत हे। बेदराम कका, तैं अपन मालिक ला समझा दे, ये घर द्वार मोर माँ के नाम में हे, मैं कभू आऊँ कभू जाऊँ, एला बोले के कोनो अधिकार नहीं हे। अच्छा। बेबी समझदार हे। गठान। सर। चलो। चुप हो जा बेटी, चुप हो जा। काका। चुप हो जा बेटी।